ये उबला वाला करील, अब बोले करील का होथे, बांस। आज बनत हे बांस के सब्जी। सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर संगवारी हो, ऐसे मोर वाइफ बोलथे तो मैं भी कोशिश करत रहें। चलो, हेलो एवरीवन। तो चलो, आज देखाबो कुछ कुछ हमर घर में। आज मम्मी की और एक रेसिपी बनत हे, चीला के रोटी। सब बनाथे शायद तक, लेकिन चीला के साथ में करील मिक्स वाला, करील मिक्स वाला रोटी। और आज करील के सब्जी भी बनने वाला है, मतलब थोड़े से लेके आए रहिन करील थोड़े से। बाकी करील से बांस बनथे, पता है बहुत कोई ला बोलही कि काबर करील के खात हो सब्जी, तो वही देखो, गांव में बहुत पेड़ लगाए जाथे, हमन भी लगाथन बहुत कोई। अब बांस का है, बांस तो पूरा अनगिनत उगत रथे हमर यहाँ, अपन अपन बाड़ी में लगाथन बांस, तो फिर करील वरील घर के बाड़ी में मिल जाथे, ठीक है। तो चलो फिलहाल सब्जी देखाबो, सब्जी से पहले चलो नाश्ता चीला वाला। आज मैडम जी ह बनात हे, का बनात हो जी? चीला। चीला तो सब खाए हो, आज के चीला में का स्पेशल है बताओ? एक चावल आटा में करील मिक्स है, उबाल के। चावल आटा में करील, करील दिखाओ कैसे उबाले हो। करील हर ना सफेद रथे, लेकिन उबाले के बाद ना वो हर लाल हो जाथे, है ना जी? ये देखो, चम्मच चला के दिखाओ तो। ये देखो, करील ला काटे गे हे। गांव में करील के सब्जी खाथे। तो ये रहा करील, जेला उबाले के बाद ना अपने आप लाल हो जाथे, है ना? ओकर बाद में ना हल्का हल्का पतला पतला काट के ना एमा डाल देने। ये चीला है, जो नॉर्मल चीला बनथे ना, वो चीला में करील ला काट के ओकर टुकड़ा टुकड़ा उबाले वाला ना, बिना उबाले मत डालियो, नहीं तो गड़बड़ हो जाही। ये देखो। अब एला ढक देना है बाकी चीला जैसे ही। तो ये आधा बन के रेडी हो गया है। जैसे आलू के पराठा बनाथे ना जी, वैसे ये चीला, करील के चीला, बाकी पराठा नहीं है। ये देखो, ये साइड में दिखत हे ना, ये देखो करील, लाल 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 लाल, ये करील, करील और चीला, स्पेशल करील चीला रोटी। देखो, चीला तो सब कोई बनाए जानथे, एमन भी जानत रहिन अपन गांव में, आप मन भी जानत होइहो। बाकी ना, ये करील के चीला एमन भी नहीं खाइन। ये मम्मी के रेसिपी है ना? मम्मी के रेसिपी। हाँ, हमर मम्मी के रेसिपी है। काबर कि एमन भी पहली बार खाने वाला है, तो आज एमन टेस्ट करके बताएं, काबर कि मैं खा चुकी हूँ करील। मम्मी बनात रथे ना, हमर मम्मी, इनकर मम्मी नहीं बनाते, नहीं खाइन हे। आज खा के देखो। और करील के सब्जी कौन खाए, कमेंट करके बताइए। हाँ, खाए हो करील की सब्जी? ये वाला? खाए हो घर में? हाँ। हाँ, ये जो करील ना, अचार भी बनथे, है ना? करील के अचार भी बनाए जाथे, अचार भी होही कोई करा। और करील के सब्जी भी बनथे, जो कि अभी जो लाल लाल हो गइस हे ना उबाल के, ओला सब्जी बनाबे, वो दिखाबो ना सब्जी। अरे हाँ, आज सब्जी बनाथे, तो करील के सब्जी भी देखे बर मिलही और करील के चीला। चीला तो देखत हो, अब खा के बताबो कैसे बनथे, और कैसे बनथे पता चलिस ना। नॉर्मल चीला जैसे बनथे वैसे चावल ला पीस लो, है ना? ओकर बाद में करील ला उबाले के बाद डाल दो एमे, हल्का हल्का छोटे छोटे पीस काट के, और गोल गोल पीस भी डाल सकत हो, एमे गोल गोल पीस भी है। तो ये है हमर चीला के रोटी। देखो, ये देखो, और चटनी में ढेंचा, लाल, हरा, टमाटर। टमाटर चटनी, सब मिक्स। मोर बर अलग से एक ठो नॉर्मल पराठा, ये वाला नहीं, नहीं, इधर देखो। इधर देखो। और ये देखो, एमे करील लगे है ना, ये देखो, लाल लाल करील है, लाल चटनी। तो बताओ, कैसे लगिस? मस्त लगिस। थोड़ा सा ठंडा हो गइस हे, ये बहुत टेस्टी है। ट्राई करके देखो, बहुत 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 मजा आ जाए। ये उबला वाला करील, जो कि आधा ला रोटी बनाए में यूज करल है। बाकी ये देखो, ये है करील के टुकड़ा। अब बोले करील का होथे, बांस। आज बनत हे बांस के सब्जी। बांस के सब्जी, ये बांस, पूरा का पूरा बांस है। बांस ला कोई खाथे कि नहीं खाए, बाकी बना देखो, बांस के सब्जी बनने वाला है आज। ये देखो, लाल लाल, लाल नहीं रहे, सफेद रथे, लेकिन उबाले के बाद ना ये लाल हो जाथे। तेल में कढ़ाई गरम हो चुकी है, बोलो। अब ये सरसों में तेल डाला तो बोलो। तो चलो, बना। तेल गरम हो चुके हे कढ़ाई में। अब एमा डालबो सरसों, फिर मिर्ची, ओकर बाद लहसुन, फिर करेला डालबो। फिर लहसुन। लहसुन। हाँ, चलो अब एमा मिर्ची डालबो। अब एमा डालबो हमन करेला। बाँस। करेला। अब एला पकाना है, पकाना है मस्त एकदम सूखा। हमारे यहाँ भी, मोर मायके में भी वहाँ बने, लेकिन मम्मी बनाए, तो मम्मी के रेसिपी बोलिस कि बस सरसों, मिर्ची और लहसुन डालना है, उसके बाद एला फ्राई करना है। करेला हमन रात के उबाल के रख चुके रहेन, रात भर पूरा उबलिस हे, तेकर बाद रेड रेड हो गइस। एमा ना हल्दी भी नहीं डाले हों, ना मिर्ची पाउडर नहीं डाले हों, बस सरसों, लहसुन और मिर्ची। तो एला 15 मिनट तक तो तल चुके हों, अब थोड़ा सा और तलहा 5 मिनट, फिर मसाला वसाला भी कुछ नहीं डालना है, उतारना है। तो करेल के सब्जी बन के रेडी हो चुके हे, ये भुना गइस हे, हल्का हल्का रेड रेड दिखत हे। और एक साइड बनाए हूँ मैं पैरा पोटू के सब्जी, ये हल्का सा रस्सा वाला पैरा पोटू के सब्जी। ये बन गे हमर करेल के सब्जी, देखो मस्त दिखत हे एकदम। और ये हमर खाना आज के, ये मन भी खात हे इकर करेल के सब्जी। खा के बताओ कैसे है? करेल के सब्जी। Taste it. बताओ, पहली बार, अच्छा, खा चुके हो, मैं तो भुला गे रहें। खा चुके हो ना? मस्त लगा। अरे, मन खा चुके हैं। ये रहा बांस के सब्जी। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और